अस्सलाम वालेकुम। ये जो असांजो अॼु टॉपिक आहे इंट्रोडक्शन ऑफ सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट कंप्लीमेंट। इंट्रोडक्शन माना तारुफ असांखे जो कनि था हिकिड़े सेंटेंस जो त असांखे सेंटेंस में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं घुरिबल हूंदियूं हुनदासीं तव्हांखे अॻियां तफ़सील ॿुधाइनि था। When we form a complete sentence, we need subject, verb, the object or complement. Because there are the material of for forming a sentence. असांखे जेकॾहिं को बि हिकिड़ो जुमिलो ठाहिणो हूंदो आहे, लिखणो हूंदो आहे या ॿुधाइणो हूंदो आहे, उन लाइ असांखे कहिड़ियुनि कहिड़ियुनि शयुनि जी ज़रूरत पवे थी। मटीरियल जेको आहे, साज़ो सामान जेके पाण चऊं था, कहिड़ो आहे मटीरियल हिन जो, कहिड़ो आहे सेंटेंस जो। सब्जेक्ट आहे, वर्ब आहे, ऑब्जेक्ट आहे, कंप्लीमेंट। सब्जेक्ट यानी फाइल कम जो कंदड़, वर्ब यानी फ़इल जेको हुन कमु कयो, ऑब्जेक्ट यानी मफ़ूल जंहिं ते हुन कम जो असर पियो। हाणे किथे किथे जुमिलनि में असीं सिर्फ़ु ऑब्जेक्ट खणूं था ऐं किन जुमिलनि में असीं कंप्लीमेंट खणंदासीं यानी पूराव। हाणे अॻियां पाण हिकिड़ो मिसाल खणूं था, असलम ईट्स फ्रूट। असलम छा खाए थो? मेवो खाए थो। हाणे सब्जेक्ट में छा छा लिखियो आहे? असलम। छाजो जो सब्जेक्ट आहे? कम जो कंदड़। वर्ब हुन कहिड़ो कमु कयो? खाइण जो कमु कयो। ऑब्जेक्ट कंहिं ते असर पियो? फ्रूट ते असर पियो। असलम पंहिंजो असर छा ते ज़ाहिर कयो? फ्रूट ते। ऐं उहो कमु हुन कहिड़ो कयो? खाइण जो कमु कयो। अॻियां अचूं था, अली इज़ अ टीचर। अली हिकु छा आहे? टीचर यानी उस्ताद आहे। इज़ माना आहे। हाणे हिते तव्हां गौर कंदो त हिते हिकिड़ा टू बी जा वर्ब पाण खे मिलंदा आहिनि। ठीकु आहे न? ॿिया वर्ब असांजा जेको हूंदा सिधा सवा अरेगुलर ऐं रेगुलर वर्ब जेके पाण चवंदासीं, अॻियां हली पाण सम्झंदासीं, सिखंदासीं। जेॾीमहिल पाण वर्ब जे टॉपिक में हलंदासीं, अॻियां तफ़सील जेके आहिनि तव्हांखे वधीक बहितर नमूने सां सम्झाईंदासीं। हिते सिर्फ़ु असां छा मवाद खयो आहे? हिकिड़े सेंटेंस खे मुकमल करण लाइ असांखे कहिड़ियुनि कहिड़ियुनि शयुनि जी ज़रूरत पवे थी। उन लाइ असां वटि टे शयूं लाज़मी अहम आहिनि। पहिरीं असां जुमिले जा ॿ हिसा कया, डिवाइड इन टू पार्ट्स, सब्जेक्ट एंड प्रेडिकेट। हाणे उनखे पाण अॻिते डिवाइड करियूं पिया टिनि हिसनि में, त सब्जेक्ट, वर्ब एंड ऑब्जेक्ट। जेकॾहिं पाण सिर्फ़ु सब्जेक्ट ऐं वर्ब खणूं, ऑब्जेक्ट न खणूं, त पाण छा थींदो? असलम खाए थो। कहिड़ी शइ खाए थो उहा पाण खे ख़बर कोन थी पई। जॾहिं पाण हिनखे छा ऑब्जेक्ट ज़ाहिर कंदासीं, हुन खां पोइ पाण खे ख़बर पवंदी हिन जे कम जो असर कंहिं ते पियो। हाणे हिकिड़ी ॻाल्हि गौर कजो थोरो, त जेकॾहिं असीं सब्जेक्ट ऐं ऑब्जेक्ट खे ॾिसूं था त असांखे इहा हिकिड़ी शइ सेम मिले थी। हिन में वर्ब में असीं चेंजिंग करियूं था, पर सब्जेक्ट ऐं ऑब्जेक्ट में असीं चेंजिंग कोन करे सघंदा।